हा। से भाई भेनेम नानक्या छ। हा। केताणी मन नानक्या छ। नानकी चान्स I छ, मोट छ। हा। अरे भैया। वाडी पाडी रो छू। ये याडी ना। आभार बोले ते छोरार बाप छू। केताणी। वा, वा। धन्यवाद। हा। आज भाऊजी आपणे मान सन्मान दत बार हमेश बोलावो छ। तर साऊंड निकळ रो। साऊंड निकळत रे? हा। बरकरार रेनी? हा। हो। वा, वा, वा। चार पाच कार्यक्रम हेगे, अब अंगाडी बी आवते ते पवार साहेब। आजी आई। अब मन रातेन घोळ कळोत कोनी अंगाडी ती। त्याला वो सिलोणी वाला साथ बोली तो हमसे एकच भाऊ की चाके बळो। अब कळो तो पुढं आलो पार। मन मालमच छेनी घोळ। हा। तो धन्यवाद। वा, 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 वा। मान सन्मान एक एक देते देते रहा। काई ले जावाचा धन्यवाद। काई जायवळ छेनी। तू ले जाय। चली गी। तू ले जायची काई का? केताणी मई ले जावळ छे। हा। थोडा कॅन्सल है वो। तू ले जावळ छे। अब वर्डोमीटर फोरो बापेर खांदे पर बेटा जारे काई के कोई नहीं करता। हा। भरोसो छेनी। तू डगर जायस काई? केताणी सेवालाल महाराज की जय। संत कपेश्वरी रामराव महाराज की जय। भवानी परेशराम मातोसरी की जय। सेवा भाया। ए सेवा भाया। ज्या कुळी जन्म घ्यावा, त्या कुळीचा उद्धार करावा। हा। तो जन्मेन आये छा। वा, वा, वा। और लोई छा आपण। हा। केताणी आपण सेवा भायानो न करा, सेवा भायानो। केताणी सेवा भाया रे। सेवा भाया। वा, वा। रे तोन बताओ। चलो, अरे यार। भगवान, ई दुखिया वेताणी मारो समाज तन्ने मुंडांग लोटांग घालरो छ। हा। एक वेळ आताणी येन भेट दे दो। येन एकांदाड भेट दे दो, भेट। दे। लड़कीवाळा हो। ए सेवा भाया। वा, वा। बापू काई का नाम जमा? भीमराव महाराज। हा। सुंदर काई वाक्य के। के, के? मस्त, मस्त कार्यक्रम किदे। हा। कोणत्या बापून पूछतो? इथे एक महाराज बापू इथे। वो लक्ष्मण महाराज, इथे भीमराव महाराज। भीमराव महाराज अध्यक्ष आपण काही। PFC, PFC। PFC, PFC। हा। आपण आयते होते किदे जाणार आहे महाराज भजन। तो नंबर एक कार्यक्रम एक एक काही आणि यात्रा सुद्धा दुःख आहे पण। कसे ना? हनु भजन भेणो। काय गरज? नंबर एक भजन हेरेच। हा। केताणी? वा। याडीरी माया बापेरी छाया। याडीरी माया। बापेर छाया। अनु मळ कोनी रे तोना। तीरथ मिले बघत होना। 96 करोड तीरथ छ। हा, जगेर माई। जगेर माई नारायण महाराज। 96 करोड तीरथ। 96 करोड तीरथ। हा। जावो ओतरा, वो याडीर पगेम छ। हा। आणि चार धाम छ कच नारायण महाराज। हा, दुनियाम चार धाम। दुनियार माई चार धाम, वो बापे कन छ। वा, वा, वा। बस। हा। आपण पंढरपूर जारेचा, मीनार वारी करेचा, देवेन जारेचा, येवडी जारेचा, काशीन जारेचा। जत जारे। कनाई भाऊजी। जत जारे। भाटारी मूर्ती। से भाटा। खादो के पीदो काई कनाई बोले कोनी। कसेन बोले? पण पुन्हा छोटा होता याडीर बाप। मतलब के बेटा, वारू छो काई, कस काई छो, पत्नी स्वतःरी पूछे, जलपणी खिसेन पिसा र। हा। जीवते छ जेर याडी बाप, आपण छे दोई। जीवतेर कोनी, सेरज वाते केरो छु। अरे आपण कुण पूछे, आपण याडी बाप मर गे तो। તમારી મોટી યાડી છે. तो याडी बाप आज केवळ काशी छ, केवळ काशी। जेन याडीरी माया बापेर छाया। एक एक धोती आपणेन तो मळरी छ, जना बनेले हेती काका। हा। बापरे तेरी। बापरे तेरी। वो थैलीरी बनेले पेरेचा। सो सो गांठे बांधो बाप। चेटिन भी वेल्डिंग। पण आपणेन खांदे पर वटा रे बाप। आवडी भाग्यवान याडी चलगी, भाग्यवान। अतरा, हा। अतरा दनेती भाऊजीने सेवा कीदे, पूरा भेन सेवा कीदे। कीदे, कीदे। पण याडी पुण्याईती आज बाप, बेटा, पोत, हा। नाती पोत आज नोकरी छ। आपणी याडी मातेती असे वेल्डिंग दुकाने वाला शिके रे? शिके। ये लकोडे लकोड जोड़ेरो। हा। आपण याडी शिकाई। शिकाई, शिकाई। आपणी चेडी फाट जाव ना, हाबरेटर थैली ठिकळी देना किंवा। सुईती जना कता होते ते? चेडी नव करना की। करना की ठिकळी देनो। वो ठिकळी देन चेडी नव हेगी, चेडी पेरे सरी हेगी, तू ये वेल्डिंग वाला आप शिक लीदे। हा। पाईपे तुडगी, फाडगी तो भी वो टकडा दे शिकना। ये जाणेन, ये जन्मे मा, ये जीवने मत काई कळत खारो, फिको, फिको। वा, वा, वा। पुनस कळेवाळो छेनी। कळे। 84 पेवणी फरन आमेले का गचप कोनी आमेले। वा, वा। नाक तारण्या मंदिने कोणती नारायण महाराज मारण्या तण छेनी, कोण छेनी। हा। के जाणीन? कोण कळोच के ना दिनो कोण। ये जन्मे मा, ये जीवने मा कळाचे काम रे बाबा। ए! ये जन्मे मा, ये जीवने मा करे काम रे मन क्या। हा, थोडा दनेरो मुकाम रे मन क्या। थोडा दनेरो मुकाम। भाई ना भाई के। नारायण महाराज। हा। तो नाऱ्या के तो जमिये काय? उचकाडो भुवा के। कोणी फोडे नाही। नारायण, हा। काय चालू नारायण महाराज? हा। जय शिवला नायक की। हा। ये मत प्रेम सर पिंटू। हा। खरा सुंदर बोलो रे। काय मिठो बोलो। काय असो होते फलाना कर गया, मन काय भारी बोलो। हा। बस। बस, बस, बस। बाकी आवळो छेनी, बाकी आवळो। छे। हे जाणीन? वा, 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 वा। आज ये जन्मे मा, ये जीवने। ये जीवने मा करल आचे काम रे मनख्या। थोडा दनेरो मुकाम। याडी चलेगी रे। चलेगी। काय लेगी सोबत? काय नाही। कष्ट करन, कष्ट करन, पेना डुक डुक अतरा कष्ट करन करायचं। लाईन ती छोटी। माहेर वाटेन लक्ष्मण धने घेतो तर अत्यंत वाडी पाडी पर्यंत दोन तीन जाते ते चालते। हा। हा। आपण तो दीपावली हेरे कोण दिलास? केतानी सेन छोडागी। मारी। तेन छोडगी नारायण महाराज। हा। आज याडी देवेती जान मलगी, देवेती जान। मले। आज नवरात्रेर माई। हा। आज याडीर भाग्य देन भाग्य। शोभे तारो तारो परिवार। वा, वा, वा। दिवस येईल कैसा? हे ध्ययाचा नाही भरोसा. ह्या ध्ययाचा नाही भरोसा. हा। एक दन पिंटू। वा, वा, वा। जीवडान काळ खायवाळो। हा। एक दन काळ खायवाळो। नाही तो पण जीवडान काळ खायवाळो, काळ खायवाळो। याडी चली गी जो आपण बी जावाळा छा ओर लार लार। कोनी तू रेवाळो छे। कोनी रे? आंडा कुणतारी छे। आपण पलगडी एक सेकंदेरो भरोसे, बाटी खावा का जो भरोसे रे। प्रत्येक डगर जावा जर तो आंडा। के जाणी? वा, वा, वा। सेन फुलागी। याडी बाप। अतरा तीर्थेर खान तम नारायण महाराज केगे, वो बापू भी केगो। सेज केगे। संप्रदाय माहित तमारा। जेती, हा। मुखेती कुण कसो गाय, वा, वा। येर अनुसार, येर येती, हा। आपण जको केगे। केगे। हनुज केतेरा, हा। हनुज प्रेमदा, वा, वा। अन हनुज प्रेमेमच भगवान, प्रेमेमच भगवान। याडी बापे केवळ काते। याडी बाप केवळ काशी, ओन जाणू तीर्थेन भगवान। वा, वा, वा। केताणी? हा। दाने केरू भिया सरावाला। काशी यात्रान चलो जारो। वा, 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 वा। जन उंदाळो रे। हा। टांगे भुजारी श्रावण बाळे। वा। केताणीन। हा, मामा। आज झाडी जंगलेर माई याडी बापेन लेताणी। हा। तरस लागी बेटा, के लागो। वा, वा, वा। कमीत कमी पाणी तो परा। रिसावो काई हमने ती? हा। भाग हेटे मेलू तो भाग सिया खा जाय। देख। केताणी एक झाडेन कावड टांग देताणी वो सर्वने समजाव, सर्वने सामू। जना सर्वने सामू नारायण महाराज भाळ सिळसिळ आवत नी। हा। वो एवढी श्रावण जारो। वा। होत नाही तो भुला जाय के लागो। 83। हा। खडेर गाठे बांधतो, 28। बांधतो। हा। वो सर्वने सामू जारो, सर्वने सामू। 28। राजा दशरथ। वा। वो तो बांधलेन बेटो रो, बांधलेन। सुनील नायक। ना? वा। ये झाडीर आवाज आयो नारायण महाराज, बुड़, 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 बुड़। वा, वा, वा। कोई तरी पक्षी छे केताणी बांध छोड़ो, बांध। छोड़ो।